फाइनाली इवनिंग टाइम रे चाहा और कॉफी पिया होता तो ये बासन सब बाहर सफा करदेली कहीं तो ठंडा दिन हाथ पूरा कलाप्स आसिलु मेरी क्रिसमस जाइलु ना चर्च को जाइलु कौन आनचु वाओ जा हो भल कर तो माने सोमवार गोटे खोलिलु गोटे सब क्रिसमस डे केक गुड़ा नुहे कि गुली रो ड्यूटी थिला तो आसला बेले से चर्च है कि केक नहीं कि आसी फ्रूट्स केक गुड़ा नुहे कि काजू दीटा आनचु ना को काटी दबा मो गला पूरा बसी जानी प्रबल बढ़िया पूरा फ्रूट्स केक वाओ थैंक यू अगेन मेरी क्रिसमस कौनटा कोड़ी एफएम कॉलेज पाखे सिलेक्शन साइट रे नुआ खोली छिन हां जानि छि बैग पा हां तो ता साइड रे सेउडो हमर तो ओथे बैग आसी छि दीदी पई मु ता बर्थडे पई कोन आनि छि गुटे अरे देखा दीदी पई देखी सिलेक्शन वाओ बहुत सुंदर है छि तुड़ी उड़े की देखा मु केमती देखाउ छि इस बढ़िया देखाउ छि जेंटल अछि पूरा किश बहुत सुंदर है हाँ कलर पूरा शाइनिंग कर नुहे कि तीन टा ये अच्छे ना बड़ा चेन गुड़ा भी मस्त है चिक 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 बड़ा बैक साइड रे भी उठा अच्छे हाँ दीदी की देलु तो गोटे बड़ थैंक यू कही हक कर देथिबो आ नै कि हाँ रखी दे तू दे दे उडा मु काटी दउछि काटी देकी समस्त दे दउ वासना पूरा जबरदस्त आछि बहुत सुंदर टेस्टी बस टेस्टी लागिवो वासना रु जाना पड़ी जाउछि से कहला मु काटिमी वेरी गुड आज में काटनी तो धर प्लेट टा भल से धर सॉरी एटा बड़ा हो गला काट सेडो हला एबे खाइबा मु खाइनी कहि की खाइबे मु आज खाइनी मु कबे चिली करछो करा जीवो एबे कबे चिली करियो तो मटर तरकारी मटर मटर तो ये देखो दो मटर तरकारी तो हो गला एबे हम कोबी चिल्ली पाइका मम्मी सब कोबी काटी दे सारे फूल कोबी को कैप्सिकम पियाज पियाज बाकी टिके माने कही नथिले बोली टिके मम्मी अलगा सेप रो काटी देइचंदी चिल्ली पई एमदी कटा जीवनी तो मु आउ थरे काटी नेबी तो एठी किछि छेना पुड़ आ स्टीम मिठा अछि ताकू खिया जीवो से हारडा पाटर पुरानी छेना पुड़ आ स्टीम मिठा बीरा काम करछु हाँ पके दे मामा को हेल्प कर दियो लागी पड़ो भाई भौणी हेल्प करो एटा नहीं माउसी दे एठी नहीं आसो डब्बा नहीं आसो हाँ थैंक यू एटा पक्का जीवो एटा पड़ी रे हाँ दियो मते दियो थैंक यू काम करिवो सइला सेटा हाथ पुछिलु सुधा हाथ ये करछ तमे काम करछ ओ कर छाणी के पका हाथ रो टेकी की पका
ତଳୁ ତଳୁ ରାଗ ଏଇରକ ତଳୁ ଏରକ ଧୋଇକି ଆଣିକି ପକା ଦେନେ ଉପରଟା ତଳକୁ ଚାଲେ। ଆଚ୍ଛା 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 ବୋଲ। ସେ ପାଣି ସହ ପକାନି ଛାଣିକି ପକା। ଏ ପଡ଼ିଉନି ପଡ଼ିଉନି। ପାଣି ଆଣ ଏଇଠି ହାତ ପୋଛିବା ପାଇଁ ଗୋଟେ କପଡ଼ା ଆଣ। तो हेल्पर कहीं ओहो हेल्पर ठीक अच्छा बास बास आर पाठ साठ सब जाइकी खाली जदि रोषेई करिवो से पाठ पढुतला पर जहा पढिला टिके पढी देकी पळे आसला ता तो खाइबा खाइबा पाखर तार मन तो कोन पाठ पढियो बाबा ओटे कपड़ा आनी गो पूरा रेडी नेबे की मम्मी कहिले हाँ से पेपर आनते जाइतला बा पेपर आनी के रखला खाऊ लागेनी कैप्सिकम पके प्लीज एबे नुहे कैप्सिकम तो पके जो एटा सब डीप फ्राई हो बढ़िया केच रो गरम ହେଇଛି ପାଟିରେ ପୁରେଇବନି ये ठंडा छाटू खाई ଖାଇବା ଚକ୍କରରେ ରହିଛି खाई जो काम खमा मात्र बैगी इतने नहीं की रखो ना इतने नहीं कड़ी की रखो ना हां तो कुछ जूम से पढ़ रही है वीडियो पढ़ कैमरा ना खाओ इट दिखाओ जो रखो कंप्लीट यस ହେଇଛି वाओ पूरा चिकन कस्सा बढ़िया देखा होछि आ सेया भाभी खाइ दे माने कोबी चिल्ली टाको हमें कोन भाबिया चिकन कस्सा यस ओके ठीक अछि मम को खाली खाइबाटा बाकी हाँ तो ये मम्मी पूरा गरम गरम चिल्ली कोबी सहित रुटी सर्व कले तो चलते आ देखिक रही होनी पूरा धुआं बाढ़ुच्छे देखो आ शीत दिन टी कि गरम गरम खाइबार मजा किसी अलग तो ये स्टीम मिठा भी थिला तो चलते डिनर करनबा सही दे गीत गायकी सुधारू सोई दउछु आ टाइम बा आ टाइम राती 10टा 10:15 हेलानी अरे सी न सोइले तू सोइबुनी चांदा मामा को डाकी के तो टी देलानी और चांदा मामा को टी दे चांदा मामा को डाकी गेलो खर्च ताको निजे बोली अलगा नि दोस्त लास्ट को माँ छुआ दी जन सोई जिबे ए देख चांदा मामा दे गुली सोईला बोधे ना मामा सोईला ना किछि सुनो ना हाँ सोईला बाबा आज ब्रेड अंडा खाइबू तमे बनाओ बोल कर नहीं दो बसे दियो मु नहीं जिमी भलैची खाइबू
तो बयस ହେଇନି ଆଉ ଟିକେ ବଡ଼ ହେଇଯା ବା ତଳେ ପକେଇବୁନି ଖୋଲୁଛୁ କାହିଁକି ସେମିତି ଧରିକି ଖା ନା ମୁଁ ତତେ ପିଟୁନି ବସ୍ତା ଏଟା ନଈ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ନା ନଈ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଗୁଡ଼ା ପୁରା ବେଶ ବେଶ ଦେଖାଉଛୁ ଏଟା କ'ଣ କିଏ ଖାଏ ओ माय गॉड चिंगुड़ी पोड़ा उफ आकु तो खाली रसुण आउ कंचा लंका नुहे कि मम्मी आ टिके सोरिष तेल कंचा लंका आउ रसुण को टिके छेची की लूण पके दे खाली पखाल सहित तो खाइबे बढ़िया मौसी पूरा जुतर करके ठीक खाऊं पखाल सहित चिंगुड़ी दला पाग सुकुआ पुड़की देने खाइबो चिंगुड़ी पुड़की देने खाइबो किंतु सिए करबोनी के टेस्टी नै जबो आगे तो रसुण कंचा लंका पियाज ताऊ सोरिष तेल का पक्का दे पूरा छेचा जीवो आ एठी मम्मी छड़ैलेनी चिंगुड़ी चिंगुड़ी छड़ैलेनी तो ताको गोटे चटणी हबो को कहू मां हां तो ये मु लुगा सुखाइबा आसी चलते लुगा सुखाई दबा आठी गुआ गचर एतिकी गुआ थिला ताको तुला ही कंचा अच्छी पुणी सुखिब पाचिब तो लंच थाली मोर रेडी होता बुधवार थिला से लगी आम नॉनवेज खाऊँ कहीं सोमवार डिसेम्बर 25 गला तो मंगलवार गोटे दिन पर मुझे ब्लॉगटा करी तो बुधवार दिन ब्लॉग यहाँ तो ये देखो चिंगुड़ी तरकारी होता सहित अंडा आमलेट आउ भात आउ ये शाग अच्छी तो चलतु लंच करनबा तापरे कथा हवा कौन चली घाटी देचु तू वाटर कलर कहीं दउछु प्लेन स्केच उडा कलुनी ना तू वाटर कलर टा कहीं की देचु मते कह तो सेत पई बेसी गेंद्रा देखाउछु इत्ते से जो ये कलर उडा अछि तो से वाटर कलर पानी न होले पानी रो तो कारबार आ ना कोन टीएल टा को देचु ना से ब्राउन कलर बहुत बढ़िया देखाउछु आ जा करछु आ चलियो एपटे ड्राइंग टा भलो हां एपटा भलो और ओके चल ए ना ए चार्जर और इयरफोन टा नहीं जा वो जो रखी दबु तळे ये ऊपर मौसा आसने से नहीं जा से तळे रखी दा तळे से जो स्लैब टा किछि फ्रूट्स आछि रख दबा एटा पुराना ऑरेंज टा बे खाई नबा तो ये आसी राति रे 2 प्लेट चाउमीन तो आज चाउमीन खाई नबा फ्रेंड्स चलतु आज डिनर एमती किछि तो चाउमीन ता सहित रुटी भी होती जे चाहिए रुटी भी खाइबो आउ ता सहित मिठा अच्छी तो चलतु पुणी देखा गोटे नेक्स्ट प्रेस ब्लॉग सहित तो मु रही जाउछि समस्त को गुड नाइट नमस्कार जय जगन्नाथ।